कल साधाराई गइल अंगनाली पाई गइल कल साधाराई गइल अंगनाली पाई गइल। सुना है भौजी सुना बतिया हमार ज्योति जलावा जल्द से आवतारी से पे सवार ज्योति जलावा जल्द से आवतारी मैया हमार आवतारी मैया मूर्ति लावे जात रहली गोसाईगंज हो फूल माला लिए बनी भरल बाबू मांग हो। मूर्ति लावे जात रहली गोसाईगंज हो फूल माला लिए बनी भरल बाबू मांग हो। आज गाँव में छाइल बाटे खुशियाँ हजार ज्योति जलावा जल्द से आवतारी से पे सवार ज्योति जलावा जल्द से आवतारी मैया हमार मैया रोज रोज करल जाई इहवा जगराता पंडाल सबसे सोनर लाइट जगमगाता रोज रोज करल जाई इहवा जगराता पंडाल सबसे सोनर लाइट जगमगाता दर्शन करे आइल बानी पूरा परिवार ज्योति जलावा जल्द से आवतारी से पे सवार ज्योति जलावा जल्द से आवतारी मैया हमार सोना है चाचा चाची पचरा तू गाइदा माई हो सब कर तू सरधा पुराइदा सोना है चाचा चाची पचरा तू गाइदा माई हो सब कर तू सरधा पुराइदा।